जादव जी के दही पर मन ललचवलू, जादव जी के दही पर मन ललचवलू। आ यूपी में का बा, यूपी में का बा तू गा के सुनवलू। आ ए पगलू, अरे ए पगलू, कुछ बात तू भूलैलू। यूपी के गुण बात नहीं तू बतौलू, यूपी के गुण बात नहीं तू बतौलू। आ ए पगलू, तू काहे पगलैलू। कहतारू कि यूपी में का बा तो सुनो। योगी जी के डंडा से क्राइम भइल ठंडा, योगी जी के डंडा से क्राइम भइल ठंडा। अब नहीं होला मुजफ्फरनगर जैसन दांगा। मने का चाहतारू कि फिर दांगा होको आए। आए पगलो, तू काहे पगलैलू। कहतारू कि यूपी में का बा तो सुनो। राम नाम की राज बा, राम नाम की राज बा, पहले ना रहे जौन यूपी में आज बा। कैराना से पलायन रुकल, हिंदू के ना मान झुकल। कोरोना के बीमारी में के कर भइल, बाप के आगे देवे बेटा ना गइल। का हो उहे योगी जी रहलन, तोरा पता नहीं खे। आए पगलो, तू काहे पगलैलू। आ योगी जी के त्याग के बारे में काहे न बतौलू। कहतारू कि यूपी में का बा तो सुनो। मेट्रो के जाल बिछल मोदी जी के हाथे, मेट्रो के जाल बिछल मोदी जी के हाथे। आ नया इतिहास लिखत कुशीनगर बाटे। हाईवे के हवा खाए यूपी कबो आवो, बुझाई कि जे आसमाने में उड़तारू। हाईवे के हवा खाए यूपी कबो आवो, यूपी में का बा तब तू गावो। कहतारू कि यूपी में का बा, जिंदगी झंड बा फिर भी विरोधी लोग के घमंड बा। जय श्री राम। नमस्कार भैया, हम अपू बिहारी। आई होप कि आप सबको वीडियो बहुत अच्छा लगा, तो प्लीज़ इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। लव यू, थैंक यू सो मच। चलिए मिलते हैं अगले वीडियो में।